पाप नगर, पाप नगर। बालाज खान खे हर हाल में मंठार घुर्जे जबल ऐं उनखे शक आहे त मंठार तो वटि आहे। सुबह खाना बालाज खान के शक हुजे या पक, पर इन सां जबल खान के को भी फर्क कोन थो पवे। असां खे तुंहिंजी लोड़ आहे, बालाज खान जी न। यार जेकॾहिं मंठार न मिलियो न त बालाज खान असांजो बि दुश्मन थी वेंदो। इन जे करे त चवां थो त मंठार हथ करे ॾे त इन बालाज खान जहिड़ी मुसीबत में जान छुटे। जबल अॼु ताईं महिमान न आहिनि माराया सुबह खाना। अहिड़ो कम तूं छो थो कराई मूंखां? बालाज जी नफ़रत मूंखे साड़े छॾींदी यार जबल। तूं त मुंहिंजो यार आहीं, माराए या बचाए। मंठार वरी ॿीहर असांजो महिमान थियो त इन ॻाल्हि खे ॾिसबो त छा करणो आहे। वरी जो छा मतिलबु आहे जबल? छा मंठार तो वटि पहिरियां आयो हो छा? हा, मंठार उन ॾे छोकिरीअ समेत असां वटि हुयो, पर पोइ निकिरी वियो। हाणे हथ आयो त सोचींदासीं। चइबो त बालाज जे माण्हुनि जो शक सही हो न जबल। हाणे त कुझु बि करे मंठार खे हथु करणो अथई। यार मुंहिंजी इज़त ॾे त ॾिस न। मूंखे सुभाणे ताईं ॿुधाए त मंठार मिली वियो आहे। सोभो खान हुयो न फोन ते? हा, सोभो खान हुयो अदा बावल। मंठार घुर्जे सोभे खान खे। बालाच जो वॾो ज़ोर आहे मंठार जे लाइ। पर जबल मंठार असां हुननि खे हथु करे कोन ॾींदासीं। पाण ते इहो टिको कोन लाइबो यार माराए। सोचो त मूं बि इहो ई आहे अदा बावल। यार माराए सिंध कोन लॼाइबी, पर सोभो खान बि असांजो यार आहे। उन्हीअ खे कीअं बचायूं असां? सोभे खान लाइ असांजो सिर बि हाज़िर आहे। असां वटि अचे, उनजो वार बि विंगो कोन थींदो। बाक़ी हिकिड़े यार जे करे ॿियो यार मारायूं इन कोन थींदो जबल खान। हाणे त मंठार बि वञी अलाए कहिड़ा वण वसाया आहिनि। अदा बावल, हाणे इन मंठार जो बचण ॾाढो मुश्किल आहे। जेको हुनजो नसीब। भाई भला मुंहिंजा भाग त तव्हां मूंखे रस्ते में मिली वियो। मुंहिंजे घर हलो, पंहिंजा बरकत वारा पेर खणी। जीअं मूं मिसकीन जे घर बि बरकत अचे, सुञाई सफ़ा मारे छॾियो आहे। माई पोपरी, जेसी ताईं तुंहिंजो मुड़ुसु असां जहिड़नि फ़क़ीरनि जी इज़त न कंदो त तव्हांजे घर में बरकत कीअं ईंदी? माई पोपरी, पोपट फ़क़ीर जो पिटल कॾहिं बि साओ न थींदो। इन जे करे तुंहिंजो मुड़ुसु वल्लू कॾहिं बि साओ कोन थींदो। न लाडला फ़क़ीर न, असां ते रहम कयो। पोपट फ़क़ीर, रुगो इहो वल्लू सुधरे न, मां तोखे वाइदो थी कयां, छेलो ॾेई वेंदीमांइ। हा छेलो? माई पोपरी, पोइ सम्झ तुंहिंजो मुड़ुसु सुधरी वियो। अहिड़ो सुधरंदो त जो दुनिया ॾिसंदी। वल्लू खे अहिड़ा तावीज़ हणंदमि त वल्लू तुंहिंजे पेरनि में हूंदो। हा फ़क़ीर, ईअं कर भेली। इहो ज़ालिम वल्लू मुंहिंजे पेरनि में हुजे त पोपरी खे छा खपे ॿियो? बिल्कुलु माई पोपरी, वल्लू तुंहिंजे पेरनि में हूंदो। हाणे ईअं कर, कुझु पैसा ख़ैर में ॾे त पोपट फ़क़ीर दुआ करई। अरे हेड़े पोपट ने निभागी करे छाती रस्ते में भी गैरन सां ॻाल्हाए थी। हेड़े त लाला वल्लू पोपट फ़क़ीर सां न पिटाए, छो जो पोपट फ़क़ीर जो पिटियल कॾहिं बि साओ न थींदो आहे। पोपट फ़क़ीर, पिटजा न, रहम कर बाबा रहम। असां सफ़ा पिटजी वेंदासीं। फ़क़ीर, अॻ में असां वटि छा आहे, कारी वारा कख न। अरे पिट त ॾिसां तुंहिंजी करामत ढोंगी कहे जाए जा। तू पिटजी वए वल्लू, तू पिटजी वए। पोपट फ़क़ीर जो पिटियल कॾहिं बि साओ न थींदो। पोपट फ़क़ीर या वटो फाए गाडिया निभागा घुमी न तो सके पेट ॾिसे ख्याल सां मुंहिंजा कोको लॻे हवा न निकिरी वञे पेट जी। तूं हिते शादी करे डंतरी गैर माण्हुनि सां बि रस्तनि ते ॻाल्हाए थी। हल कर रत जो रंग अछो थी वियो आहे या क़यामत अचण वारी आहे।
जो इंसान इंसान नाहे रहियो। चाची हाजिर जी हाँ में चूंडी बि नथी पए जो राबेल जे लाइ अहिड़ो थी ॻाल्हाए। जेकर इंसान इंसान थी पवे तो सारो जहान जन्नत थी पवे। चाचो मिठल रोज़ ॻोठ छॾण जूं ॻाल्हियूं थो करे, पर असां उनखे रोकियूं वेठा आहियूं। चाचो मिठल हक़ ते आहे। चाची हाजिर वटि त माण्हूअ वारो माणपो ई नाहे। हाणे सारंग पाणे पंहिंजी चाचीअ खे सम्झाईंदो। तूं उनजे बारे में सोचे पंहिंजे मथे में सूर न विझ। ॿाहिरियूं ॻाल्हियूं ॿाहिरि छॾे ॾे, कुझु घणियूं सुकून सां त गुज़ारियूं। मूं बसि कई, हाणे भला कचहरी था कयूं सोट। मुंहिंजो बि सॼो ॾींहुं फटकी ऐं लुछी गुज़रंदो आहे। तूं घर खां ॿाहिरि हूंदो आहीं त सोट। जेसिताईं हिन धरतीअ तां इहे ज़ालिम वॾेरा ख़तम न थींदा न, तेसिताईं हिन धरतीअ ते कॾहिं बि अमन जो पखी वाहिरो कोन कंदो। सभु वॾेरा या सरदार ज़ालिम हूंदा आहिनि छा सोट? न सोट, सभिनी वॾेरनि जी सोच में सूअर नाहे पलबो। बसि बालाज जहिड़ा जेके ज़ालिम हूंदा आहिनि न, उन्हनि जी सोच में ई बघियड़ हूंदा आहिनि। रब करे त सभु बाला जहिड़ा ज़ालिम पंहिंजी हयाती विञाए वेहनि त बाक़ी हयातियूं सुकून में अची वञनि। तूं ख़ौफ़ छो थी खईं? तुंहिंजो ही सोट बालाच जहिड़े हर बघियड़ जे अॻियां सीनो ताणे चवंदो त मुंहिंजे सीने में शींहं जी दिलि आहे। शींहं जी दिलि त आहे तुंहिंजे सीने में सोट, पर दिलजान जी दिलि त सौदाई आहे न सोट। तोखां परे पल पल में पंहिंजी ई पराई थी वेंदी आहे। वहमन ऐं लाचारीअ में मुंहिंजी दिलि सोट। हाणे कॾहिं बि पंहिंजी दिलि खे इन्हनि वहमनि में वीरान न कर त हिन तरह जा लोफर शेर दिल जे रस्ते जो कंटो बणबा। छो त शेर दिल सभिनी जूं मुंडियूं हिन मुठ में करे मरोटे सघे थो। बाबा अलाए छो देरि कई आहे, बसि इन जे करे परेशान आहियां। मिठल अची वेंदो, तूं हाउ हल्को न कर पुट। अम्मा, मुंहिंजी मिठड़ी माउ, ज़िंदगीअ में एतिरा त ॾुख मिलिया आहिनि, मां दिलि जी सफ़ा कमज़ोर थी पई आहियां। पाप न गए, पाप न गए, पाप न गए, पाप न गए। अस्सलाम वालेकुम सावण खान। वालेकुम सलाम। कीअं आहियो बाबा? वेहो वेहो। वेहण कोन आया हूं सावण खान, सरदार बालाज खान जो न्यापो खणी आया हूं। जी सरदार साहब जे कब सां आया मां। बालाज खान जो हुक्म आहे सोभे जा रस्ता तंग करणा आहिनि। सोभो कच्छ में अॼु ताईं आबाद आहे त बालाज खान जे सदके गंबल जे बालाज खान जी इजाज़त हुजे त सोभो बचंदो ई कोन। उफ़ट नाहे मारणो सावण, छो त सोभे में कम पाथल आ। मंठार सोभे जे यार वटि आहे। मुंशी सोभे जो त को कच्छ में यार ई कोन्हे को, त पोइ मंठार खे काथे सोभे रहायो आहे? जबल में सोभे जो यार आहे, जबल नालो अथसि हुनजो। हा, वो जबल पर जो पाण खे ॾाढो मुर्सो सम्झे। जबल हुजे या ॿियो को मोतबर खान, बालाश खान जे हुकुम ते हुनजो सिर वठिबो। उन जे सिर वढण जी वारी आई न त सिर वढींदासूंसि। सोधा तव्हां सोभे खे तंग कयो त जीअं अची बालाज खान जे अॻियां गोॾा खोड़े रोए ऐं रंभे। तव्हांजे वञण खां पोइ इहो त सोभे जे लाइ ज़मीन तंग। मुंशी असांखे वापसि बि हलणो आहे। सावण हाणे असांखे इजाज़त ॾे, यारो यारी। सोढा तयारी कयो, सोभे खे टा ॾेई अचूं। राह छो ॾियूंसि सावण खान? सभु हिसाब बराबरि छो न कयूं सोभे सां? जेके बालाश खान जे करे बख़्श कयासीं उनखे। सोढा मुंशी जो कोन ॿुधई,
शोभे खे उफट न आहे मारणो, हुनखे चिकाइणो आहे, हुनखे चिकाइणो, बिल्कुलु चिकाइणो आहे। अहिड़ो चिकाईंदासीं जो सॼी दुनिया इबरत हासिल कंदी। मुंहिंजी राणी धीअ जी ख़बर पई? राणीअ जी जेकॾहिं ख़बर पई आहे न, हुनजो लाश तो ताईं पहुचिया, निभागी जी त ख़बर ई नथी पए। अञा त हिन अभागीअ जी ॻोल्हा जारी आहे। बालाज खान, राणी असांजी हिक ई धीअ त आई, छा उनखे बि मारींदे? हा हा, राणीअ खे मारींदुसि। राणी बालाज खान जे वक़ार जो खून करे घर छॾे वई आहे, हुनखे सिधा छॾींदुसि? न मरियम न, कॾहिं बि न। राणी मरंदी ऐं हुनजो मौत तूं पंहिंजी अखियुनि सां ॾिसंदी आहे। तोखे बि ज़िंदा कोन छॾींदुसि। तो बि मुंहिंजे सीने में खंजर खोड़ियो आहे, खंजर। राणी जो को ॾोह न आहे, असां सां मंठार जुट कई आहे। सभिनी जो सिर खणंदुसि, रुगो ख़बर पए किथे आहिनि बालाज खान जी इज़त जा दुश्मन। बोलाटी हिकड़ी खाईंदुसि। मूंखे तुंहिंजे सहारे जी ज़रूरत न आहे। हिक ॿिए जे सहारे सां सफ़र आसान थी पवंदो महबूब साईं। बराबरि सफ़र ॾुखियो आहे, पर अकेले सिर मंज़िल ते पुॼणु ॾुखियो आहे। मुंहिंजी मर्ज़ी खां बिना जंहिं मंज़िल जो तो मूंखे मुसाफ़िर कयो आहे, उन जी पुॼाणी सिर्फ़ु मौत आहे, ऐं मां हुन वक़्त जी इंतज़ार में आहियां त कॾहिं जी मंज़िल जी पुॼाणी थिए। महबूब साईं तूं हिते वेह, साम्हूं दरगाह आहे, मां तुंहिंजे खाइण पीअण लाइ कुझु वठी अचां। महबूब साईं तोखे उञ लॻी हूंदी, हे वटि पाणी पी, पोइ मां पीआं थो। मंठार, तोखे ही मूंसां न करिणो हुयो। मूं तोसां मोहबत कई हुई ऐं तो मूंखे बदनाम करे छॾियो। शोभा खान सावण खान ज़मीन ते कब्ज़ो कयो आहे।
वारो कर सोबा खान मालकी कर। छा लॻे थो त अॼु ॾमर जा ॾींहं अची विया। मूंखे पक आहे त इहो सभु कुझु सावण करण वारो न आहे। पाप न गए, पाप न गए, पाप न गए, पाप न गए। अॼु ताईं राबेल खे मां तो वटि पंहिंजी मर्ज़ी सां छॾियो आहे। पता सम्झी त शेर दिल वारा मुड़ुस माण्हू इन करे वरी बि राबेल खे वठण कोन आयो आहियां। बालाज खान सॼे तर में तूं मुंहिंजी इज़त टको मान करे छॾी आहे। अञा बि मुंहिंजी पचर कोन पियो छॾी। तोखे चयो हुउमि त तुंहिंजी धीअ मुंहिंजे दिलि जी पसंदि आहे। इहा ॻाल्हि छो कोन थो सम्झी पोड़ा? मिठल हाणे बि चवां थो, जेकॾहिं राबेल मुंहिंजी न थी न त मां तुंहिंजे सॼनि मिटनि खे ॿाहिरि छॾींदुसि। मिठल छो चरियो थी वियो आहीं बाबा? सदा बालाज खान जी ॻाल्हि मञ, न त मारियो वेंदे। भली मूंखे मारे बालाज खान मुंशी, पोइ बि मां तव्हांजी ॻाल्हि कोन मञींदुसि। सरदार बालाज खान असां ते रहम कर बाबा। न मिठल न, तो असां ते रहम कयो आहे जो बालाज खान जे हुक्म जो इनकारी थियो आहे। बालाज खान जे सीने में कान लॻल आहे, इहो कढी वठां। पोइ तूं पाण ई राबेल जो संग मूंखे ॾेई वेंदे। मिठल मिसकीन आहे बालाज खान, तव्हांजी मूंसां होॾ कोन थी ठहे। शेर दिल खे चई छॾिजां त तूं बालाज खान जी दिल ते पार आहीं। भले काई पी वठ, हिकु ॾींहुं तुंहिंजो वारो ज़रूरु ईंदो। ऐं हा, राबेल मुंहिंजी तो वटि अमानत आहे, वठी वेंदुसि। वरी बि राबेल खे बालाज खान पंहिंजे घर में बाहि लॻल थी, पोइ बि आकड़ कोन पियो छॾी। या अल्लाह, असांजी बालाज खान मां जान छॾाए। छा थियो राबेल? ख़ैर त आहे? तूं परेशान छो आई? अम्मा, बाबा अञा ताईं नाहे आयो। बाबा अलाए छो देरि कई आहे, बसि इन जे करे परेशान आहियां।
चल अची वेंदो, तूं हाउ हल्को न कर पुट। अम्मा, मुंहिंजी मिठड़ी माउ, ज़िंदगीअ में एतिरा त ॾुख मिलिया आहिनि जो मां दिलि जी सफ़ा कमज़ोर थी पई आहियां। राबेल, तूं त असांजो पुटु आहीं, तोखे त मज़बूत थियणु घुरिजे, न कि कमज़ोर। मंज़िलूं हमेशह बहादुरनि खे मिलंदियूं आहिनि, कमज़ोरनि खे न। उन लाइ मुंहिंजी धीउ, तोखे मज़बूत थियणो पवंदो। कोशिशि कंदसि त मां मज़बूत थियां, पर आहे ॾाढो मुश्किल। राबेल, राबेल, मूंखे ॿुधाए मां छा कयां जंहिंसां तोखे ख़ुशी मिले। सोभा खान सावण खान ज़मीन ते कब्ज़ो कयो आहे। वारो कर सोभा खान, मालकी कर। छा लॻे थो त अॼु ॾमर जा ॾींहं अची विया। मूंखे पक आहे त इहो सभु कुझु सावण करण वारो न आहे, इहो कमु कराइण वारो ॿियो कोई आहे। को बिहारी ज़मीन आबाद कोन कंदो। जेको बि ज़मीन ते आयो उनजो सिर वढी दुसि। घणा ॾींहं थिया सूबे पाण खे मुंहिंजी ज़मीन ते पाण खे खान सॾायो अथई। हाणे बसि ही सभु ज़मीन सावण जूं आहिनि ऐं सॼे कचे जो ज़मीनदार सावण ई आहे। पर सावण खान, असां त ज़मीनूं खेड़ियूं आहिनि, उनजो छा थींदो? ठीकु आहे, तव्हांखे ख़र्च मिली वेंदो, पर आइंदा हिन ज़मीन ते पैर न रखिजो, न त छतूं तव्हां जूं हूंदियूं ऐं हथियार मुंहिंजा हूंदा। सम्झी विया? कयां वॼाई पूरो। वञी सोबे खे सलाम ॾियो। हलो, सोबे खे सलाम मिली विया। सावण खान, बाबा तूं जाए असांजा त दंग थियल आहिनि, त पोइ अॼु दरिया वांगुरु छो उथली पियो आहीं? सॼे कचे में सावण खे रहणो आहे। सोभा, तूं वञी पको वसा, या त वञी बालाज खान खे चओ सावण तुंहिंजे फैसले तां फिरी वियो आहे। बालाज खान फिरियो आहे सावण, न त सालनि खां। सावण त कोन फिरियो हो, पर सावण तूं चयो न तोखे कच्चे में रहण तोखे मां कोन ॾींदुसि। या पोइ तो में दम आहे तूं मूंखे रहण न ॾिजांइ। तव्हां मां ॿीहर कोई बि ज़मीन ते आयो त मुंडियूं तव्हांजी वठे वण में टंगींदुसि। सोभा, तुंहिंजी घणी खानाई तली, हाणे कोन हलंदई। जो शेरदिल, मूं ऐं वरियल खान पंहिंजे वाइदे खे पाणी ॾिनो आहे। हाणे तव्हां बि असांजे मथां महिरबानी कजो। असां पूरी पूरी कोशिश कंदासीं त तव्हांजो कमु थिए। परेशान न वध, जेकॾहिं तुंहिंजो कमु असां न करे सघूं त यार दिलि में न कजांइ। शेरदिल, अहिड़ो को बि कमु न आहे जेको तव्हां खां न थिए, पर हिकिड़ो ख़्यालु कजांइ, असांजी इज़त सां गॾु हिकु ज़िंदगी जो सुवाल बि आहे। शेरदिल, शेरदिल, शाहनवाज़ खान बालाज खान जी हयाती त कोन थो घुरे न। असांजी आज़ादी जे लाइ जेकॾहिं हिन जो इहो शर्त आहे न, पाण खे क़बूल न आहे। शेरदिल, बालाज खान सां पंहिंजो को बि ठाह न थींदो। मां बालाज खान जे जिस्म जो रित रिझाए हथी भारींदुमि, पोइ न रोशन जो मन ठरंदो। बाक़ी तुंहिंजो हुकुम हिन अखियुनि ते। शेरदिल, रोशन,
शेर दिल हिननि सां अहिड़ो को बि वाइदो नाहे कयो जंहिंमें बालाच जी ज़िंदगीअ जी बख़्शिश हुजे। वेस तव्हां बेफ़िक्र थी वञो, मां पूरी कोशिश कंदुसि त तव्हांजो कमु थिए। शेरदिल, मूंखे तव्हां मां इहा ई उमेद आई, बस थोरी भारत हुजे। सदा मलार छो कावड़ियो बीठो आहे, भाकुर पाए ऐं पक सम्झ त शेर दिल ऐं मूं बालाज खान खे ज़िंदगी ॾियण जो को बि सुख न आहे कयो। शेर दिल, तुंहिंजा मुंहिंजे मथां थोरा आहिनि। हीअ मल्हार जी हयाती तो मथां सदको, जॾहिं बि तो सॾु कयो न सिर अॾीअ ते रखो। सोट हाणे हल त घर हल, बाक़ी कचहरियूं पोइ कबियूं। हल हल चङो। पाप नगर, पाप नगर।